ऐसन काहे होत बा? का होत बा हो? सुन रे भौजी, अब हमहू ना भैया का पत्ता पत्ता खोलत बानी, समझली? अच्छा तो ई बात बा, खोला। एही से भैया भी जरा में भइल बाले टुवारा, हा टुवारा। भैया सुतेल दलनिया में रूस के बिछा के भैया पुआरा। भैया सुतेल दलनिया में रूस के बिछा के भैया पुआरा। भैया सुतेल दलनिया में रूस के बिछा के भैया पुआरा। ऐसनो बात बा का हो देवर? तोहर भइयो परेशान रहतड़न का हो? अरे हाँ रे भौजी, लेकिन ई बताओ भौजी कि तोरा में आ भैया में करे रूसा फूली काहे भइल रे, तनी बताई भी। त देवरू सुन, एक दिन ओढ़ावे के कहले राजाई, देहिया उघार भइल भइल लड़ाई। देहिया उघार भइल भइल लड़ाई। देहिया उघार भइल भइल लड़ाई। एक दिन ओढ़ावे के कहले राजाई, देहिया उघार भइल भइल लड़ाई। एक ताऊ रूस गइले छेद शीतलहरी हड़िया लग हड़िया लग। देवरू कटले कटात नइखे जाड़ हो भतार सुते अलग। देवरू कटले कटात नइखे जाड़ हो भतार सुते अलग। देवरू कटले कटात नइखे जाड़ हो भतार सुते अलग। ऐसनो बात बा का रे भौजी? अरे हाँ हो देवर बबुआ, रात बड़ी कष्ट में न बीतता। भौजी अगर तोर रात कष्ट में बीतता तो का भैया का बड़ा सुख में बीतता। काहे ये देवरी? तो तोहरे भैया का रात कैसे बीतता तनी बतावा हमके। अच्छा तो सुन भौजी कि भैया का रात कैसे बीतता आजकल, हम बताव तनी पूरा एकदम डिटेल में। रात भर में एक बंडिल बीड़ी जरावे, जड़ा न जाला तो कौड़ा धरावे। जड़ा न जाला तो कौड़ा धरावे। जड़ा न जाला तो कौड़ा धरावे। रात भर में एक बंडिल बीड़ी जरावे, जड़ा न जाला तो कौड़ा धरावे। असरा में खिड़की से झाँकेल कबो देखे दुआरा, हाँ दुआरा। भैया सुतेल दलनिया में रूस के बिछा के भैया पुआरा। भैया सुतेल दलनिया में रूस के बिछा के भैया पुआरा। भैया सुतेल दलनिया में रूस के बिछा के भैया पुआरा। अच्छा ए देवरी, एगो बात कही। अरे भौजी एगो करे, दू चार 10 दर्जन कहू, हमहू भैया को इसे सुने खातिर तैयारे बानी। दोनों परा